ये दुनिया में ना कई तरह के लोग बाटे। वो कई तरह में सबसे हट के अगर केहू बाटे तो ऊ बाटे घर के रिश्तेदार और पटीदार। तो ये एगो ऐसन बाटे कि एकदम तबाही मचा के रखले बाटे। एगो तो वीडियो बनाओ तनी तले लोग शेयर कर देता दूसरा पर घरे कि तार पतोहा ना वीडियो बनाओ तनी। ये कौन कायदा है तो लोग के? हैं जौन भी बोले के बतियावे के बाटे हमसे आके आमने सामने बोल लो, लेकिन ना वो लोग के आदतें में ही शामिल बाटे। चले ले वो चुगली करी लोग नहीं, जले ले आपन कुल कांड करी लोग नहीं, तले ले वो लोग चैन से नहीं बैठी लोग। तो इहो सुन ला लो, हम केहू के रोकला से रुकम नहीं। अब पहली बात है कि हमारे घर वाला केहू रोकबे नहीं करले वीडियो बनाओ खातिर, ठीक ना? तो तनी संभल के रहलो आ संभल के तनी कुछ कहलो सुनलो, ठीक है ना? आ जौन तोहलो घरवा में करत लो तो के बेटी लोग करता, चाहे बेटा करता, चाहे केहू करता, तो उ नजर नहीं आवत। हाँ, दूसरा के लाइफ में जाके खुश खुश के देखला के आदत हो गई बाटे लोग के। तो आदतिया में अच्छा से ना सुधार दे, कहियो मेरे सामने भेटा जाइए लो तो, ठीक ना?